हिते असांखे ख़बर ॾियूं इतलाद खाते जी वफ़ाक़ी वज़ीर मरेम औरंगज़ेब ट्वीट कंदे चयो आहे त वफ़ाक़ी काबिना खे मुआशी तबाही ते ब्रीफिंग ॾिनी पई वञे मरीम औरंगज़ेब जो चवणु आहे त चइनि सालनि दौरान महांगाई बेरोज़गारी करप्शन में वाध थी आहे जॾहिं त चइनि सालनि दौरान जी डी पी शर में घटिताई थी आहे इमरान ख़ान जो हुकूमती کرپشن करप्शन जे वर चढ़ियलु یا इहा نئے नए पाकिस्तान जी हक़ीक़त अव्हांखे अहम ख़बर ॾियूं पिया इतलाद खाते जी वफ़ाक़ी वज़ीर मरीम औरंगज़ेब ट्वीट कयो आहे उन जो चवणु आहे काबीना खे गुज़ियल चइनि सालनि जी मुआशी तबाही ते ब्रीफिंग ॾिनी पई वञे चइनि सालनि दौरान महांगाई बेरोज़गारी करप्शन में वाध थी आहे चइनि सालनि दौरान जीडी पी शर में घटिताई थी इमरान ख़ान जो हुकूमती दौरु करप्शन जे वर चढ़ियलु रहियो उन जो चवणो हुयो त इहा आहे नए पाकिस्तान जी हक़ीक़त